जिन हमेशह जिन शयुनि खां रोकियो उन्हनि ते उहे नखरा करियूं उन्हनि खे कावड़ कोन थी लॻे। छोरियूं बीठियूं आहिनि मथां उघाड़ा आहिनि गागरियूं खुलियूं पियूं आहिनि हिन कंद पिया लुॾनि कंहिंखे जिन आहे कंहिंखे कामण आहिनि कंहिंखे कीअं आहिनि पादर खां सवाइ इलाज थींदो ई कोन। मोचड़ो हुजे त हिकिड़े ॾींहं में कामण कढी छॾियां। भोपा घणा घणा अची विहारींदा आहिनि सभु इहे सभु मुलनि जा हिकिड़ा ख़ुदा जे मिलण जो इहो तरीक़ो कंहिं क़िस्म जो कोन्हे। ख़ुदा वटि ॿोली बि कार कान्हे। हिकिड़ो साहबी आहे दुआ थो घुरे सम्झनि मस्जिद नबी जे अंदरि दुआ कीअं थो घुरे चए थो अल्लाहुम्मा अंत अब्दी व अना रब्बुक फग़फ़िरली चई अल्लाह तूं मुंहिंजो बानू आहीं ऐं तुंहिंजो ख़ुदा आहियां मूंखे माफ़ कर। दुआ पियो घुरे इहा उबदी दुआ अथई सुबदी अथई सभु ठलो न वॾेरे वटि वञ हारीअ खे चओ त वॾेरे वटि वञ चओ वॾेरा साहिब तूं मुंहिंजो भाई आहीं ऐं तुंहिंजो ज़मीनदार आहीं बोरी अन जी ॾे सही 110 में नालो ॾींदो या बोरी अन जी ॾींदो चओ कावड़जी पवंदो 110 में नालो ॾींदो बोरी अन जी त कोन ॾींदो पर ख़ालिक़ आकमुल हाकिमीन तंहिंखे पियो चवे अल्लाहुम्मा अंत अब्दी व अना रब्बुक फग़फ़िरली ऐं अल्लाह तूं मुंहिंजो बानू ऐं तुंहिंजो ख़ुदा तूं मूंखे माफ़ कर। मथां ऐलान थियो कद समेतो कौलक या अब्दी व ग़फ़रतु लक ऐं बाना मूं तुंहिंजी ॻाल्हि ॿुधी ऐं तुंहिंजा गुनाह माफ़ करे छॾिया ऐं ज़बान जे उबतनि लफ़्ज़नि ते पकड़ थोरी कंदो आहियां ऐं त दिलि जे राज़नि खे ॼाणंदड़ आहियां। अल्लाह जो शान इहो अल्लाह जो शान छा इहो आहे। ख़ुदा जो शान इहो बि आहे त जंहिंजे खज़ाने में खोट न अचे या इबादी लव अन्न अव्वलकुम व आख़िरकुम व इंसकुम व जिन्नकुम व हय्यकुम व मय्यतकुम कामू फी सईदिन वाहिदिन फसअलूनी फआतैतु कुल्ल इंसानिन मसालतहु मा नकस ज़ालिक मिम्मा इंदी इल्ला कमा यनकुसुल मक़ीतो इज़ा उदखिलल बार ऐं मुंहिंजा बाना तव्हां सभु जीअरा ऐं सभु मौल सभु इंसान ऐं सभु जिन्न सभु अॻियां ऐं सभु पोयां करोड़नि ऐं अरबनि जे तादाद में खरबनि जे तादाद में हिकिड़े मैदान में अची बीहो सभु को झोली खोले बीहे सभु कंहिंजो सुवाल जुदा जुदा हुजे ऐं सभिनि जूं झोलियूं भरे सभिनी खे पुर करे पोइ रवानो कंदुसि पोइ बि मुंहिंजे खज़ाने में एतिरी खोट ईंदी जेतिरी समर मां सुई ॿोड़े ॿार कढ। इहो ख़ुदा जो खज़ानो इहो कंहिंजो खज़ानो आहे चओ ख़ुदा जो खज़ानो। जीअं असांजो मुर्शिद जेको आहे सो पोतल आहे मुर्शिद पोतल हुजे हा त तुंहिंजे घर कोन अचे हा तुंहिंजे घर आयो अधमण अन्न जे लाइ जेको अधमण अन्न जो मोहताज आहे सो पोतल कोन्हे अन्न जे लाइ आयो आहे या कोन या ॾन जे लाइ आयो आहे या अन्न जे लाइ आयो आहे सम्झ सम्झ पोतल त कोन्हे माॻी अख़लाक खां बि किरल आहे। महिरबानी करे ज़ाल जे अॻियां छॾे ॿार सामान वठण न वञ ॿियूं ॻाल्हियूं ठहियूं पर अख़लाक खां बि किरल आहे सफ़ा ज़लील अथई सम्झ माॻे टपड़े ई पूरा करे ईंदो। इन्हनि में कहिड़ी सलाहियत आहे सलाहियत त मालिक जे दरवाज़े जे अंदरि आहे जेॾी महिल खपे तेॾी महिल छा कर चओ अची उनजे खज़ाने में कमी कंहिं क़िस्म जी कान्हे सम्झ। हे ख़ुदा जे मिलण जे लाइ अल्लाह साईं कंहिं ॻाल्हि जी ज़रूरत कोन कई आहे त मौलीअ खे पेरनि पोइ सम्झ तूं छो नथो ख़ुदा खां घुरे जहिड़ा लफ़्ज़ तुंहिंजा हुजनि पर दुआ नालो वात हलाइण जो कोन्हे दुआ नालो हथनि खणण जो कोन्हे। हींअर तव्हां वटि दुआ बि आहे मौलियनि सम्झाए करे मौली साहिबु 3 दफ़ा बुक कोन कए दुआ नालो बुकनि जो आहे छा क़ुर चवे थो अमन युजीबुल मुस्तर्रा इज़ा दा दुआ नालो कंहिंजो आहे केरु आहे जेको बेक़रार जो सॾु सुणी चरामाट करे जेको बेक़रार जो सॾु सुणी उन ते लब्बैक अची चवे दुआ नालो आहे इस्तिरार जो इस्तिरार जी माना तड़पी अल्लाह जे दर जे अॻियां किरी पओ बानू जॾहिं तड़पी किरंदो आहे लल्लाहु अरहमु बे अब्दिही मिन उम्मिही बे वलदिही पोइ बच्चो जॾहिं माउ जे अॻियां तड़पी किरंदो आहे तॾहिं माउ उनखे मिटी सफ़ा करे सीने सां लॻाए चुमी ॾेई ₹2 या रुपए जूं शइ हुनखे इहा वात में विझंदी आहे। बानू जॾहिं तड़पी किरंदो आहे तॾहिं माउ खे पंहिंजे बचे ते एॾो प्यारु कोन ईंदो आहे जेको अल्लाह खे पंहिंजे बाने ते ईंदो। उनजे दरबार जे अॻियां छाजे अचो तड़पी किरण जी देरि सभु असीं किरिया करे आहियूं असांजो ज़ोर आहे ठलो गले ते केते ज़ोर आहे मुले खे बि सेवयूं ॾींदे चवंदो अल्लाह आमीन बिना सेवयुनि जे चएसि त अबा खे ख़तमु ॾे चए पिणे ॼाणे ख़ुदा ॼाणे मुंहिंजो हुन में छा वञे। कंदा नी कोन कंदा हा हे मुला चवंदा नी मोली अब्दुल वाहबी आहे मैं वक़्तु वराणी कोन कंदो आहे। वक़्तु वराणी छा मैयत मरी वेंदो आहे पोयां क़ुर लॻाईंदा आहिनि पोइ गुनाह कंदा आहिनि उनजा गुनाह जेके आहिनि सभु क़ुर ते रखंदा आहिनि सगीरा कबीरा नंढा वॾा ख़ुदा जा ॿाननि जा सभु उन वॾेरे तां गुनाह लाहे मुलम फ़क़ति ₹100 वठी कुल्हे ते खणी पुलिसरा तां मटाए बेश्त में छॾे पोइ वरी अची कांदी थींदो आहे। इहो सौदो महांगो आहे ॻाल्हायो हा ॿुधायो सौदो महांगो आहे या सवलो आहे सस्तो आहे या कोन्हे हा हमेशह गुनाह जी कई पछाड़ी में ₹100 में सभु माफ़ी जेका असां हुनखे मिली वञे सभु जेकॾहिं नथा करियूं चवंदा मैं फिरियल आहिनि अॻे वॾा कोन हुआ
उहे जे वक़्तु वराणी कंदा। मूं चयो त हिन वॾेरे गुनाह कया आहिनि, न नुमाज़ पढ़ई, न रोज़ो रखई, न हज कई, ग़रीबनि खे पुराई, इन जा 110 में पुराई अञा ताईं जेलनि में सड़ी रहिया आहिनि। आख़िर मुले खां मूं पुछियो गुनाह कई आहे, इहे गुनाह विया केॾा? इहे तो कया या क़ुर ते रखे? कंहिंखे रखणा आहे इहे गुनाह? सही चई मौलवी साहब तूं त कोई चरियो आहीं। मूं छो? चई पछाड़ी में मौत है, सम्झ न, गुनाह माफ़ थियनि या न थियनि, भले वञी पादर खाए, मूं त पछाड़ी में 100 रुपयनि जो धक न ॻणी कढियो आहे। बाक़ी वरी जीअरो थी उथी को मूंखां पुछंदो त 100 रुपया वरिते मूंखे बेश्त में कोन पहुचाए, त मूंखां पुछंदो त कोन जो आऊं वरी। सही हाणे ख़ुदा ॼाणे, बानू ॼाणे, भले पुलिस रात तां तरक़ी पए, मुंहिंजो छा वञे। सही चई मुंहिंजो कोन्हे, हुन सां मसालो ई कोन्हे, पाण पछाड़ी वारो धको, इहे सभु असांजा धक थिए। सही इन्हनि सां ख़ुदा कोन मिलंदा। सही हिकिड़ा मुला हूंदा, शीशा रखियो वेठा हूंदा, हिकिड़ो तेल जो शीशो, ॿियो पाणी जो शीशो, 1.25 लख सलातनि वारो शीशो, 2.25 लखनि सलातनि वारो शीशो, ही वरी यासीन ऐं आयतुल कुर्सी वारो तेल, ही कामणनि कढणनि जो तेल, सभु ठगीअ जा ठा अथई। जेका शीशो थो पढ़ाई शीशो, सम्झ न, सो शीशो पढ़े थो या न, पर छा वठंदो आहे? 5 रुपया। जेका शीशो पढ़ाई तंहिंखे चओ मुंहिंजा बच्चा मौलवी साहब बुख में पिया आहिनि, तो अॼु मस्जिद मां चंदो इलाही कयो आहे, 10 रुपया ॾे त 2 सेरा 3 वठणु ईंदो? सवाल ई पैदा कोन थो थिए न। सम्झ तोखे बि कंहिं मुले हथ गंढिया हूंदा, पर मुंहिंजे ख़्याल में कुझु पैसे ॾियण जे लाइ त को सवाल ई पैदा कोन थो थिए त को पैसो ॾे। बाक़ी शीशो पढ़ी ॾींदो। हाणे शीशो तो तुंहिंजो मर्ज़ छॾाए, शीशो मर्ज़ पियो छॾाए। सम्झ हाणे तुंहिंजो नज़र शीशे में त साईं कॾहिं फीणो हणी वांदो थो थिए, साईं जो नज़र खीसे में त कढे थो 10 रुपया कढे। ॿई मोहताज आहियो या कोन आहियो? हू बि मोहताज, ही बि मोहताज। हाणे मोहताज कहिड़ी ज़रूरत पूरियूं कनि? हाणे इहो शीशो कहिड़ियूं पुलिस रातूं उकारींदो? इहे अजीब ॻाल्हियूं हूंदियूं। अहिड़ा तावीज़ लिखियो वेठा आहिनि, हीअ कामणनि कढण जो तावीज़। वरी मुक़ाम में वेंदा चवंदा ॾिस गुॾी में तव्हां कामण कंडा लॻा पिया, पिणे मरण वारो पर मुआरे तावीज़ हुनखे बचायो। हिकिड़ा जिन्ननि सां ॻाल्हाइण वारा, उघाड़नि पेरनि वारा फ़क़ीर, सभु भैंसा हरामी आहिनि, ठगी आहे, सभु बदमाश। इनखे अगरि मुंहिंजी हुकूमत हुजे पूरे हिकिड़ो ॾींहुं हिननि खे सभु हिननि जा कामण ॿाहिरि कढा, सभु ठगी जा ठा। हिकिड़नि वरी 3 खाना ठाराए छॾिया आहिनि, हेठि बंगलो आहे, सम्झ न, हाउस लॻा पिया आहिनि, हेठि 3 खानूं, मथे मुरीदनि जे बैत खानूं, हेठि वरी औरतुनि जो बैत खानूं। औरतुनि सां वरी पीरी मुरीदी हेठि थींदी आहे, मर्दनि सां मथे थींदी आहे। भेण को शर्म आहे अव्हांखे? बुखारी शरीफ़ में हदीस आहे, वल्लाहि मां मसत यदो रसूलिल्लाह यद इमरतन कतो। 23 सालनि जे अंदरि नबी साईं जो हथ मुबारक कॾहिं कंहिं धारी औरत जे हथ खे न लॻो, जेको उम्मत जो पे 1,24,000 नबियुनि जो सरदार। उन जॾहिं कंहिं उम्मत यानी खे हिन बि हथ न कयो त तूं अंदरि वियो कुंड में कहिड़ी बेहत थो करी ज़ाल सां? हलनि पिया हिकिड़ा वरी वॾियूं गंदियूं खणी पिया हलनि, आसमान ते उॾामनि पिया। मूं चयो हे त पोइ ज़मीन जा फ़रिश्ता ई कोन थिया, हे त रूसी राकेट अची थिया ॿियो छा? उॾामण जे लाइ तयार आहिनि, मथे पिया हलनि। हिकिड़ा मीज़ाइल ऐं बम थियो पिया हलनि, वॾा ख़ुदा खे ईअं पहचण वारा। कहिड़ो ठगी आहे? ख़ुदा खे पहचण जे लाइ क़ुर वारो रस्तो मौजूदु आहे। इहे ई ॾाढी कूड़ लहीने, मुछूं वॾियूं आहिनि, राति जो तड़पी किरी पोइ मालिक कॾहिं ना उमेद कोन कंदो। कॾहिं मालिक जेको आहे सो छा कोन कंदो? चओ ना उमेद कंहिं क़िस्म जो न कंदो। अचण जी हुनजे दरबार में छा आहे? देर आहे। फरमाई त इज़ा ज़हब सुलुसिल लैल नज़ल रब तबारक व तआला अस्समा अद्दुनिया फयक़ूलु हल मिन मुस्तग़फिरिन यस्तग़फिरुनी फअस्तग़फिर लहू व हल मिन साइलिन यसअलु मिन्नी फओतियहू। जॾहिं राति जा 2 हिसा गुज़री वञनि था, 3 हिसो राति जो बाक़ी रहे थो, दुनिया सॼी आराम में आहे। दुकान बंदि, बाज़ारियूं बंदि, इस्पतालूं बंदि, डॉक्टर बंदि, मौलवी साहबनि जा हुंगरा पिया लॻनि, मुर्शिद जेके आहिनि तिन खे पतो ई कोन्हे त आसमान ते आहिनि या ज़मीन ते आहिनि, सॼी दुनिया ख़ामोश आहे। उन वक़्त में रब जी रहमत पहिरीं आसमान ते अचे थी, ऐलान थिए थो आहे को गुनाहगार माण्हू जेको हिन आधी राति जो उथी गुनाहनि जी माफ़ी घुरे त उनखे सभु गुनाह माफ़ करियां। आहे को बे औलाद जेको औलाद जी घुर करे त उनखे पुटड़ो ॾियां। आहे को बेरोज़गार जेको रोज़ी जी तलब करे त उनजी रोज़ी कुशादी करियां। मोहताज माण्हू सुतल आहे, बेपरवाह बारी उनखे पुकारींदो रहंदो आहे, ऐं बाना मुंहिंजी दरवाज़ो खुलियो पियो आहे, दुनिया जा दरवाज़ा बंदि थी चुका आहिनि, मुंहिंजो खुलियो पियो आहे, तुंहिंजे अचण जी देरि। मुंहिंजे अचण जी छा आहे? चओ देरि आहे। जंहिं बि वक़्त में मुंहिंजे दरबार में ईंदे सम्झ। हा मुख़्तियाकार मूंखे ॿुधाए उन पटे वारो छाजे करे बीहारियो आहे? सम्झ इनजे करे त मतां को अंदरि लुंब मटे अचे मूंखे मोचण हाणे ॿियो छा? इनजे करे त बीहारी आहे। सम्झ पर असां वटि बि ईअं हूंदो आहे, को पीर मुर्शिद हूंदो आहे, को मौली हूंदो आहे, 5 ख़लीफ़ा अॻियां हूंदा आहिनि, पोश परे थियो। मूं चयो पीर पियो अचे या मस्तु उठ पियो अचे? भेण दुनिया खे परे पियो कराई। मस्तु उठा छा परे पोश पोश कंदो अचे? ख़ुदा जे रसूल त कॾहिं पोश पोश कोन कराई। सम्झ ही पोश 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 कंदो अचे।
वॾी अछी चादर लगी पे आहे, ज़मीन खे ॿुहारी हणंदो अचे। जिन हमेशह जिन शयुनि खां रोकियो उन्हनि ते उहे नखरा करियूं, उन्हनि खे कावड़ कोन थी लॻे। छोरियूं बीठियूं आहिनि, मथां उघाड़ा आहिनि, गागरियूं खुलियूं पियूं आहिनि, हिन कंध पिया लुॾनि, कंहिंखे जिन आहे, कंहिंखे कामण आहिनि, कंहिंखे कीअं आहिनि। पाउडर खां सवाइ इलाज थींदो ई कोन। मोचड़ो हुजे त हिकिड़े ॾींहं में कामणाऊं कढी छॾियां। भोपा घणा घणा अची विहारींदा आहिनि। सम्झ सभु इहे सभु मुलनि जा हिकिड़ा ख़ुदा जे मिलण जो इहो तरीक़ो कंहिं क़िस्म जो कोन्हे। ख़ुदा वटि ॿोली बि कार कान्हे। हिकिड़ो साहबी आहे, दुआ थो घुरे, सम्झ न, मस्जिद नबी जे अंदरि दुआ कीअं थो घुरे, चए थो अल्लाहुम्म अंत अब्दी व अना रब्बुक फग़फ़िरली। चईं अल्लाह तूं मुंहिंजो बानू आहीं, ऐं तुंहिंजो ख़ुदा आहियां, मूंखे माफ़ कर। दुआ पियो घुरे। इहा उबती दुआ अथई, सुबती अथई। चल हलो न वॾेरे वटि वञ, हारीअ खे चओ त वॾेरे वटि वञ, चओ वॾेरा साहिबु तूं मुंहिंजो भाई आहीं, ऐं तुंहिंजो ज़मीनदार आहियां, बोरी अन जी ॾे। सही 110 में नालो ॾींदो या बोरी अन जी ॾींदो? चओ कावड़जी पवंदो, 110 में नालो ॾींदो, बोरी अन जी त कोन ॾींदो। पर ख़ालिक़ आकमुल हाकिमीन तंहिंखे पियो चवे अल्लाहुम्मा अंत अब्दी व अना रब्बुक फग़फ़िरली। ऐं अल्लाह तूं मुंहिंजो बानू, ऐं तुंहिंजो ख़ुदा, तूं मूंखे माफ़ कर। मथां ऐलान थियो कद समेतो कौलक या अब्दी व ग़फ़रतु लक। ऐं बाना मूं तुंहिंजी ॻाल्हि ॿुधी ऐं तुंहिंजा गुनाह माफ़ करे छॾिया। ऐं ज़बान जे उबतनि लफ़्ज़नि ते पकड़ थोरी कंदो आहियां, ऐं त दिलि जे राज़नि खे ॼाणंदड़ आहियां। अल्लाह जो शान इहो, अल्लाह जो शान छा इहो आहे। ख़ुदा जो शान इहो बि आहे त जंहिंजे ख़ज़ाने में खोट न अचे। या इबादी लव अन अव्वलकुम व आख़िरकुम व इंसकुम व जिन्नकुम व हय्यकुम व मय्यतकुम कामू फी सईदिन वाहिदिन फसअलूनी फआतैतु कुल्ल इंसानिन मसालतहु मा नकस ज़ालिक मिम्मा इंदी इल्ला कमा यनकुसुल मक़ीतो इज़ा उदखिलल बार। ऐं मुंहिंजा बाना तव्हां सभु जीअरा ऐं सभु मौल, सभु इंसान ऐं सभु जिन्न, सभु अॻियां ऐं सभु पोयां, करोड़नि ऐं अरबनि जे तादाद में, खरबनि जे तादाद में हिकिड़े मैदान में अची बीहो। सभु को झोली खोले बीहे, सभु कंहिंजो सुवाल जुदा जुदा हुजे, ऐं सभिनि जूं झोलियूं भरे सभिनी खे पुर करे पोइ रवानो कंदुसि। पोइ बि मुंहिंजे ख़ज़ाने में एतिरी खोट ईंदी जेतिरी समर मां सुई ॿोड़े ॿाहिरि कढ। इहो ख़ुदा जो ख़ज़ानो, इहो कंहिंजो ख़ज़ानो आहे? चओ ख़ुदा जो ख़ज़ानो। जीअं असांजो मुर्शिद जेको आहे सो पोतल आहे। मुर्शिद पोतल हुजे हा त तुंहिंजे घर कोन अचे हा। तुंहिंजे घर आयो आहे अधमण अन्न जे लाइ। जेको अधमण अन्न जो मोहताज आहे सो पोतल कोन्हे। अन्न जे लाइ आयो आहे या कोन, या ॾन जे लाइ आयो आहे, या अन्न जे लाइ आयो आहे। सम्झ सम्झ पोतल त कोन्हे, माॻी अख़लाक खां बि किरल आहे। महिरबानी करे ज़ाल जे अॻियां छॾे ॿाहिरि सामान वठण न वञ। ॿियूं ॻाल्हियूं ठहियूं पर अख़लाक खां बि किरल आहे, सफ़ा ज़लील अथई। सम्झ माॻे टपड़े ई पूरा करे ईंदो। इन्हनि में कहिड़ी सलाहियत आहे? सलाहियत त मालिक जे दरवाज़े जे अंदरि आहे। जेॾी महिल खपे तेॾी महिल छा कर चओ अचे अची। उनजे ख़ज़ाने में कमी कंहिं क़िस्म जी कान्हे। सम्झ हे ख़ुदा जे मिलण जे लाइ अलाह साईं कंहिं ॻाल्हि जी ज़रूरत कोन कई आहे त मौलीअ खे पेरनि पोइ। सम्झ तूं छो नथो ख़ुदा खां घुरे? जहिड़ा लफ़्ज़ तुंहिंजा हुजनि, पर दुआ नालो वात हलाइण जो कोन्हे, दुआ नालो हथनि खणण जो कोन्हे। हींअर तव्हां वटि दुआ बि आहे, मौलियनि सम्झाए करे मौलवी साहिबु 3 दफ़ा बुक कोन कए। दुआ नालो बुकनि जो आहे छा? क़ुर चवे थो अमन युजीबुल मुस्तर्रा इज़ा दा। दुआ नालो कंहिंजो आहे? केरु आहे जेको बेक़रार जो सॾु सुणी, चरा माठ करे, जेको बेक़रार जो सॾु सुणी उन ते लब्बैक अची चवे। दुआ नालो आहे इस्तिरार जो। इस्तिरार जी माना तड़पी अल्लाह जे दर जे अॻियां किरी पओ। बानू जॾहिं तड़पी करंदो आहे लल्लाहु अरहमु बे अब्दिही मिन उम्मिही बे वलदिही। पोइ बच्चो जॾहिं माउ जे अॻियां तड़पी करंदो आहे तॾहिं माउ उनखे मिटी सफ़ा करे सीने सां लॻाए चुमी ॾेई ₹20 जी या रुपए जूं शइ हुनखे या वात में विझंदी आहे। बानू जॾहिं तड़पी करंदो आहे तॾहिं माउ खे पंहिंजे बचे ते एॾो प्यारु कोन ईंदो आहे जेको अल्लाह खे पंहिंजे बाने ते ईंदो। उनजे दरबार जे अॻियां छाजे अचो? तड़पी किरण जी देरि। सभु असीं किरिया करे आहियूं, असांजो ज़ोर आहे ठलो गले ते। केते ज़ोर आहे? मुले खे बि सेवयूं ॾींदे चवंदो अल्लाह आमीन। बिना सेवयुनि जे चएसि त अबाए ख़तमु ॾे, चए पिणे ॼाणे ख़ुदा ॼाणे मुंहिंजो हुन में छा वञे। कंदा नी या कोन कंदा? हा हे मुला चवंदा नी मोली अब्दुल वाहबी आहे। मैं वक़्तु वराणी कोन कंदो आहे। वक़्तु वराणी छा? मैयत मरी वेंदो आहे पोयां क़ुर लॻाईंदा आहिनि। पोइ गुनाह कंदा आहिनि, उनजा गुनाह जेके आहिनि सभु क़ुर ते रखंदा आहिनि। सगीरा कबीरा नंढा वॾा ख़ुदा जा बाननि जा सभु उन वॾेरे तां गुनाह लाहे मुलम फ़क़ति 100 रुपया वठी कुल्हे ते खणी पुलसरा तां मटाए बेश्त में छॾे पोइ वरी अची कांदी थींदो आहे। इहो सौदो महांगो आहे? ॻाल्हायो हा ॿुधायो सौदो महांगो आहे या सवलो आहे? सस्तो आहे या कोन्हे? हा हमेशह गुनाह जी कई पछाड़ी में 100 रुपयनि में सभु माफ़ी जेका असां हुनखे मिली वञे।
सम्झ जेकॾहिं नथा करियूं चवंदा मैं फिरियल आहिनि अॻे वॾा कोन हुआ उहे जे वक़्तु वराणी कंदा मूं चयो त हिन वॾेरे गुनाह कया आहिनि न नुमाज़ पढ़ी न रोज़ो रखई न हज कई ग़रीबनि खे पुराई इन जा 110 में पुराइल अञा ताईं जेलनि में सड़ी रहिया आहिनि आख़िर मुले खां मूं पुछियो गुनाह कई आहे इहे गुनाह विया केॾा इहे तो खया या क़ुर ते रखे कंहिंखे रखणा आहे इहे गुनाह सही चई मौलवी साहब तूं त कोई चरियो आहीं मूं चयो छो चई पछाड़ी में मोह ते सम्झ न गुनाह माफ़ थियनि या न थियनि भले वञी पादर खाए मूं त पछाड़ी में 100 रुपयनि जो धक न ॻाणी करियो आहे बाक़ी वरी जीअरो थी उथी को मूंखां पुछंदो त 100 रुपया वरिते मूंखे बेश्त में कोन पहुचाए त मूंखां पुछंदो त कोन जो आऊं वरी सही हाणे ख़ुदा ॼाणे बानू ॼाणे भले पुलिस रात आहे तरक़ी पए मुंहिंजो छा वञे सही चई मुंहिंजो कोन्हे हुतां मसालो ई कोन्हे पाण पछाड़ी वारो धको इहे सभु असांजा धक अथई सही इन्हनि सां ख़ुदा कोन मिलंदा सही हिकिड़ा मुला हूंदा शीशा रखियो वेठा हूंदा हिकिड़ो तेल जो शीशो ॿियो पाणी जो शीशो 1.25 लख सलातनि वारो शीशो 2.25 लखनि सलातनि वारो शीशो ही वरी यासीन ऐं आयतुल कुर्सी वारो तेल ही कामणनि कढणनि जो तेल सॼे सभु ठगीअ जा ठा अथई जेका शीशो थो पढ़ाईं शीशो सम्झ न सो शीशो पढ़े थो या न पर छा वठंदो आहे 5 रुपया जेका शीशो पढ़ाईं तंहिंखे चओ मुंहिंजा बच्चा मोली साहब बुख में पिया आहिनि तो अॼु मस्जिद मां चंदो इलाही कयो आहे 10 रुपया ॾे त 2 सेरा टिया वठणु ईंदो सवाल ई पैदा कोन थो थिए न सम्झ तोखे बि कंहिं मुले हथ गंढिया हूंदा पर मुंहिंजे ख़्याल में कुझु पैसे ॾियण जे लाइ त को सवाल ई पैदा कोन थो थिए त को पैसो ॾे बाक़ी शीशो पढ़ी ॾींदो हाणे शीशो तो तुंहिंजो मर्ज़ छॾाए शीशो मर्ज़ पियो छॾाए सम्झ हाणे तुंहिंजो नज़र शीशे में त साईं कॾहिं फीणो हणी वांदो थो थिए साईं जो नज़र खीसे में त कढे थो 10 रुपया कढे ॿई मोहताज आहियो या कोन आहियो हू बि मोहताज ही बि मोहताज हाणे मोहताज कहिड़ी ज़रूरतूं पूरियूं कंदो हाणे इहो शीशो कहिड़ियूं पुलिस रातूं उकारींदो सही इहे अजीब ॻाल्हियूं हूंदियूं सही हिकिड़ा तावीज़ लिखियो वेठा आहिनि हीअ कामणनि कढण जो तावीज़ वरी मुक़ाम में वेंदा चवंदा हेॾी गुॾी में तव्हां कामण कंडा लॻा पिया पिणे मरण वारो पर मुआरे तावीज़ हुनखे बचायो हिकिड़ा जिन्ननि सां ॻाल्हाइण वारा उघाड़नि पेरनि वारा फ़क़ीर सभु भैंसा हरामी आहिनि ठगी अठा सभु बदमाश इनखे अगरि मुंहिंजी हुकूमत हुजे पूरे हिकिड़ो ॾींहुं हिननि खे सभु हिननि जा कामण ॿाहिरि कढा सभु ठगी अठा हिकिड़नि वरी ते खाना ठाराए छॾिया आहिनि हेठि बंगलो आहे सम्झ न हाउस लॻा पिया आहिनि हेठि ते खानू मथे मुरीदनि जे बैत खानू हेठि वरी औरतुनि जो बैत खानू औरतुनि सां वरी पीरी मुरीदी हेठि थींदी आहे मर्दनि सां मथे थींदी आहे भेण को शर्म आहे अव्हांखे बुखारी शरीफ़ में हदीस आहे वल्लाहि मां मसत यदो रसूलिल्लाह यद इमरतन कतो 23 सालनि जे अंदरि नबी साईं जो हथ मुबारक कॾहिं कंहिं धारी औरत जे हथ खे न लॻो जेको उम्मत जो पे 1,24,000 नबियुनि जो सरदार उन जॾहिं कंहिं उम्मत यानी खे हिन बि हथ न कयो त तूं अंदरि वियो कुंड में कहिड़ी बेहत थो करी ज़ाल सां हलनि पिया हिकिड़ा वरी वॾियूं गंदियूं खणी पिया हलनि आसमान ते उॾामनि पिया मूं चयो हे त पोइ ज़मीन जा फ़रिश्ता ई कोन थिया हे त रूसी राकेट अची थिया ॿियो छा उॾामण जे लाइ तयार आहिनि मथे पिया हलनि हिकिड़ा मीज़ाइल ऐं बम थियो पिया हलनि वॾा ख़ुदा खे ईअं पहुचण वारा कहिड़ो ठगी आहे ख़ुदा खे पहुचण जे लाइ क़ुर वारो रस्तो मौजूदु आहे इहे ई ॾाढी कूड़ल आहिनि मुछूं वॾियूं आहिनि राति जो तड़पी किरी पोइ मालिक कॾहिं बि ना उमेद कोन कंदो कॾहिं मालिक जेको आहे सो छा कोन कंदो चओ ना उमेद कंहिं क़िस्म जो न कंदो अचण जी हुनजे दरबार में छा आहे देरि आहे फरमाई त इज़ा ज़हब सुलुसिल लैल नज़ल रब तबारक व तआला अस्समा अद्दुनिया फयक़ूलु हल मिन मुस्तग़फिरिन यस्तग़फिरुनी फअस्तग़फिर लहू व हल मिन साइलिन यसअलु मिन्नी फओतियहु जॾहिं राति जा 2 हिसा गुज़री वञनि था 3 हिसो राति जो बाक़ी रहे थो दुनिया सॼी आराम में आहे दुकान बंदि बाज़ारियूं बंदि इस्पतालूं बंदि डॉक्टर बंदि मौलवी साहबनि जा होंगरा पिया लॻनि मुर्शिद जेके आहिनि तिन खे पतो ई कोन्हे आई त आसमान ते आहिनि या ज़मीन ते आहिनि सॼी दुनिया ख़ामोश आहे उन वक़्त में रब जी रहमत पहिरीं आसमान ते अचे थी ऐलान थिए थो आहे को गुनाहगार माण्हू जेको हिन आधी राति जो उथी गुनाहनि जी माफ़ी घुरे त हुनखे सभु गुनाह माफ़ करियां आहे को बे औलाद जेको औलाद जी घुर करे त हुनखे पुटड़ो ॾियां आहे को बेरोज़गार जेको रोज़ी जी तलब करे त हुनजी रोज़ी कुशादी करियां मोहताज माण्हू सुतल आहे बेपरवाह बारी हुनखे पुकारींदो रहंदो आहे ऐं बाना मुंहिंजी दरवाज़ो खुलियो पियो आहे दुनिया जा दरवाज़ा बंदि थी चुका आहिनि मुंहिंजो खुलियो पियो आहे तुंहिंजे अचण जी देरि मुंहिंजे अचण जी छा आहे चओ देरि आहे जंहिं बि वक़्त में मुंहिंजे दरबार में ईंदे सम्झ हा मुख़्तियाकार मूंखे ॿुधाए उन पटे वारो छाजे करे बीहारियो आहे सम्झ इनजे करे त मतां को अंदरि लुंब मटे अचे मूंखे मोचड़ हाणे पियो छा इनजे करे त बीहारी आहे सम्झ पर असां वटि बि ईअं हूंदो आहे को पीर मुर्शिद हूंदो आहे को मौली हूंदो आहे 5 ख़लीफ़ा अॻियां हूंदा आहिनि पोश परे थियो मूं चयो पीर पियो अचे या मस्तु उठ पियो अचे भेण दुनिया खे परे पियो कराई
मस्तु उठा जा परे पोश पोश कंदो अचे खुदा जे रसूल त कॾहिं पोश पोश कोन कराई सम्झ ही पोश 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 कंदो अचे वॾी अछी चादर लॻी पई आहे ज़मीन खे ॿुहारी हणंदो अचे जिन हमेशह जिन शयुनि खां रोकियो उन्हनि ते उहे नखरा करियूं उन्हनि खे कावड़ कोन थी लॻे छोरियूं बीठियूं आहिनि मथां उगाड़ा आहिनि गागरियूं खुलियूं पियूं आहिनि हिन कंध पिया लुॾनि कंहिंखे जिन आहे कंहिंखे कामण आहिनि कंहिंखे कीअं आहिनि पाडर खां सवाइ इलाजु थींदो ई कोन मोचड़ो हुजे त हिकिड़े ॾींहं में कामण आऊं कढी छॾियां भोपा घणा घणा अची विहारींदा आहिनि सम्झ सभु इहे सभु मुलनि जा हिकिड़ा ख़ुदा जे मिलण जो इहो तरीक़ो कंहिं क़िस्म जो कोन्हे ख़ुदा वटि ॿोली बि कार कान्हे हिकिड़ो साहबी आहे दुआ थो घुरे सम्झ न मस्जिद नबी जे अंदरि दुआ कीअं थो घुरे चए थो अल्लाहुम्मा अंत अब्दी व अना रब्बुक फग़फिरली चई अल्लाह तूं मुंहिंजो बानू आहीं ऐं तुंहिंजो ख़ुदा आहियां मूंखे माफ़ कर दुआ पियो घुरे इहा उबदी दुआ अथई सुबदी अथई सम्झ हलो न वॾेरे वटि वञ हारीअ खे चओ त वॾेरे वटि वञ चओ वॾेरा साहिबु तूं मुंहिंजो भाई आहीं ऐं तुंहिंजो ज़मीनदार आहियां बोरी अन जी ॾे सौ ॾहें में नालो ॾींदो या बोरी अन जी ॾींदो चओ कावड़जी पवंदो 110 में नालो ॾींदो बोरी अन जी त कोन ॾींदो पर ख़ालिक़ आकमुल हाकिमीन तंहिंखे पियो चवे अल्लाहुम्मा अंत अब्दी व अना रब्बुक फग़फिरली ऐं अल्लाह तूं मुंहिंजो बानू ऐं तुंहिंजो ख़ुदा तूं मूंखे माफ़ कर मथां ऐलान थियो कद समेतो कौलक या अब्दी व गफ़रतु लक ऐं बाना मूं तुंहिंजी ॻाल्हि ॿुधी ऐं तुंहिंजा गुनाह माफ़ करे छॾिया ऐं ज़बान जे उबतनि लफ़्ज़नि ते पकड़ थोरी कंदो आहियां ऐं त दिलि जे राज़नि खे ॼाणंदड़ आहियां अल्लाह जो शान इहो अल्लाह जो शान छा इहो आहे ख़ुदा जो शान इहो बि आहे त जंहिंजे खज़ाने में खोट न अचे या इबादी लव अन अव्वलकुम व आख़िरकुम व इंसकुम व जिन्नकुम व हय्यकुम व मय्यतकुम कामू फी सईदिन वाहिदिन फसअलूनी फआतैतु कुल्ल इंसानिन मसालतहु मा नकस ज़ालिक मिम्मा इंदी इल्ला कमा यनकुसुल मक़ीतो इज़ा उदखिलल बार ऐं मुंहिंजा बाना तव्हां सभु जीअरा ऐं सभु मौल सभु इंसान ऐं सभु जिन्न सभु अॻियां ऐं सभु पोयां करोड़नि ऐं अरबनि जे तादाद में खरबनि जे तादाद में हिकिड़े मैदान में अची बीहो सभु को झोली खोले बीहे सभु कंहिंजो सुवाल जुदा जुदा हुजे ऐं सभिनि जूं झोलियूं भरे सभिनी खे पुर करे पोइ रवानो कंदुसि पोइ बि मुंहिंजे खज़ाने में एतिरी खोट ईंदी जेतिरी समर मां सुई ॿोड़े ॿाहिरि कढ इहो ख़ुदा जो खज़ानो इहो कंहिंजो खज़ानो आहे चओ ख़ुदा जो खज़ानो जीअं असांजो मुर्शिद जेको आहे सो पोतल आहे मुर्शिद पोतल हुजे हा त तुंहिंजे घर कोन अचे हा तुंहिंजे घर आयो आहे अधमण अन्न जे लाइ जेको अधमण अन्न जो मोहताज आहे सो पोतल कोन्हे अन्न जे लाइ आयो आहे या कोन या ॾन जे लाइ आयो आहे या अन्न जे लाइ आयो आहे सम्झ सम्झ पोतल त कोन्हे माॻी अख़लाक खां बि किरल आहे महिरबानी करे ज़ाल जे अॻियां छॾे ॿाहिरि सामान वठण न वञ सम्झ ॿियूं ॻाल्हियूं ठहियूं पर अख़लाक खां बि किरल आहे सफ़ा ज़लील अथई सम्झ माॻे टपड़ ई पूरा करे ईंदो इन्हनि में कहिड़ी सलाहियत आहे सलाहियत त मालिक जे दरवाज़े जे अंदरि आहे जेॾी महिल खपे तेॾी महिल छा करे चओ अची उनजे खज़ाने में कमी कंहिं क़िस्म जी कान्हे सम्झ हे ख़ुदा जे मिलण जे लाइ अल्लाह साईं कंहिं ॻाल्हि जी ज़रूरत कोन कई आहे त मौलीअ खे पेरनि पोइ सम्झ तूं छो नथो ख़ुदा खां घुरे जहिड़ा लफ़्ज़ तुंहिंजा हुजनि पर दुआ नालो वात हलाइण जो कोन्हे दुआ नालो हथनि खणण जो कोन्हे हींअर तव्हां वटि दुआ बि आहे मौलियनि सम्झाए करे मौली साहिबु 3 दफ़ा बुक कोन कए दुआ नालो बुकनि जो आहे छा क़ुर चवे थो अमन युजीबुल मुस्तर्रा इज़ा दा दुआ नालो कंहिंजो आहे केरु आहे जेको बेक़रार जो सॾु सुणी चरा माठ करे जेको बेक़रार जो सॾु सुणी उन ते लब्बैक अची चवे दुआ नालो आहे इस्तिरार जो इस्तिरार जी माना तड़पी अल्लाह जे दर जे अॻियां किरी पओ बानू जॾहिं तड़पी करंदो आहे लल्लाहु अरहमु बे अब्दिही मिन उम्मिही बे वलदिही पोइ बच्चो जॾहिं माउ जे अॻियां तड़पी करंदो आहे तॾहिं माउ उनखे मिटी सफ़ा करे सीने सां लॻाए चुमी ॾेई ॿी रुपए या रुपए जूं शइ हुनखे इहा वात में विझंदी आहे बानू जॾहिं तड़पी करंदो आहे तॾहिं माउ खे पंहिंजे बचे ते एॾो प्यारु कोन ईंदो आहे जेको अल्लाह खे पंहिंजे बाने ते ईंदो उनजे दरबार जे अॻियां छाजे आहे चओ तड़पी किरण जी देरि सभु असीं किरिया करे आहियूं असांजो ज़ोर आहे ठलो गले ते केते ज़ोर आहे मुले खे बि सेवयूं ॾींदे चवंदो अल्लाह आमीन बिना सेवयुनि जे चएसि त अबाए ख़तमु ॾे चए पिणे ॼाणे ख़ुदा ॼाणे मुंहिंजो हुन में छा वञे कंदा नी कोन कंदा हाँ हे मुला चवंदा नी मोली अब्दुलगफूर वाहबी आहे न वक़्तु वराणी कोन कंदो आहे वक़्तु वराणी छा मैयत मरी वेंदो आहे पोयां क़ुर लॻाईंदा आहिनि पोइ गुनाह कंदा आहिनि उनजा गुनाह जेके आहिनि सभु क़ुर ते रखंदा आहिनि सगीरा कबीरा नंढा वॾा ख़ुदा जा ॿाननि जा सभु उन वॾेरे तां गुनाह लाहे मुल्ह फ़क़ति 100 रुपया वठी कुल्हे ते खणी पुलिसरा तां मटाए बेश्त में छॾे पोइ वरी अची कांदी थींदो आहे इहो सौदो महांगो आहे ॻाल्हायो हा ॿुधायो सौदो महांगो आहे या सवलो आहे सस्तो आहे या कोन्हे हा
हमेशा हमेशा गुनाह जी कई पछाड़ी में 100 रुपये में सब माफ़ी जेका असां उनखे मिली वञे। जेकॾहिं नथा करियूं चवंदा मैं फिरियल आहिनि अॻे वॾा कोन हुआ उहे जे वक़्तु वराणी कंदा। मूं चयो त हिन वॾेरे गुनाह कया आहिनि, न नुमाज़ पढ़ई, न रोज़ो रखई, न हज कई, ग़रीबनि खे पुराई, इन जा 110 में पुराइल अञा ताईं जेलनि में सड़ी रहिया आहिनि। आख़िर मुले खां मूं पुछियो गुनाह कई आहे, इहे गुनाह विया केॾा? इहे तो खया या क़ुर ते रखे? कंहिंखे रखणा आहे इहे गुनाह? सही चई मौलवी साहब तूं त को चरियो आहीं। मूं चयो छो? चई पछाड़ी में मौत सम्झ न गुनाह माफ़ थियनिसि या न थियनिसि भले वञी पादर खाए, मूं त पछाड़ी में 100 रुपयनि जो धक न ॻाणी करियो आहे। बाक़ी वरी जीअरो थी उथी को मूंखां पुछंदो त 100 रुपया वरिते मूंखे बेश्त में कोन पहुचाए, त मूंखां पुछंदो त कोन जो आऊं वरी। सही हाणे ख़ुदा ॼाणे बानू ॼाणे भले पुलिस रात तरक़ी पई मुंहिंजो छा वञे। सही चई मुंहिंजो कोन्हे सां मसालो ई कोन्हे, पाण पछाड़ी वारो धको इहे सभु असांजा धक थिए। सही इन्हनि सां ख़ुदा कोन मिलंदा। सही हिकिड़ा मुला हूंदा शीशा रखियो वेठा हूंदा, हिकिड़ो तेल जो शीशो, ॿियो पाणी जो शीशो, 1.25 लख सलातनि वारो शीशो, 2.25 लखनि सलातनि वारो शीशो, ही वरी यासीन ऐं आयतुल कुर्सी वारो तेल, ही कामणनि कढणनि जो तेल। सम्झ सभु ठगीअ जा ठा अथई। जेका शीशो तो पढ़ाई शीशो सम्झ न सो शीशो पढ़े तो या न, पर छा वठंदो आहे 5 रुपया। जेका शीशो पढ़ाई तंहिंखे चओ मुंहिंजा बच्चा मौलवी साहब बुख में पिया आहिनि, तो अॼु मस्जिद मां चंदो इलाही कयो आहे, 10 रुपया ॾे त 2 सेरा टिया वठणु ईंदो? सवाल ही पैदा कोन थो थिए न। सम्झ तोखे बि कंहिं मुलिया हथ गंढिया हूंदा, पर मुंहिंजे ख़्याल में कुझु पैसे ॾियण जे लाइ त को सवाल ही पैदा कोन थो थिए त को पैसो ॾे। बाक़ी शीशो पढ़ी ॾींदो। हाणे शीशो तो तुंहिंजो मर्ज़ छॾाए, शीशो मर्ज़ पियो छॾाए। सम्झ हाँ तुझो नज़र शीशे में तो साईं कॾहिं पीणो वञी वांदो थो थिए, साईं जो नज़र खीसे में तो कढे तो 10 रुपया कढे। ॿई मोहताज आहियो या कोन आहियो? हू बि मोहताज ही बि मोहताज। हाणे मोहताज कहिड़ी ज़रूरत पूरी कंदो? हाणे इहो शीशो कहिड़ियूं पुलिस रातूं उकारींदो? सही इहे अजीब ॻाल्हियूं हूंदियूं। सही अहिड़ा तावीज़ लिखियो वेठा आहिनि, हीअ कामणनि कढण जो तावीज़। वरी मुक़ाम में वेंदा चवंदा ॾिस गुॾी में त कामण कंडा लॻा पिया, पिणे मरण वारो पर मुआरे तावीज़ हुनखे बचायो। हिकिड़ा जिन्ननि सां ॻाल्हाइण वारा, उघाड़नि पेरनि वारा फ़क़ीर, सभु भरिसां हरामी आहिनि, ठगी ठा सभु बदमाश। इन खे अगरि मुंहिंजी हुकूमत हुजे पूरे हिकिड़ो ॾींहुं हिननि खे सभु हिननि जा कामण ॿाहिरि कढा। सभु ठगी जा ठा। हिकिड़नि वरी ते खाना ठाराए छॾिया आहिनि, हेठि बंगलो आहे सम्झ न, हाउस लॻा पिया आहिनि, हेठि ते खानू, मथे मुरीदनि जे बैत खानू, हेठि वरी औरतुनि जो बैत खानू। औरतुनि सां वरी पीरी मुरीदी हेठि थींदी आहे, मर्दनि सां मथे थींदी आहे। भेण को शर्म आहे अव्हां खे? बुखारी शरीफ़ में हदीस आहे वल्लाहि मां मसत यदो रसूलिल्लाह यद इमरतन कतो। 23 सालनि जे अंदरि नबी साईं जो हथ मुबारक कॾहिं कंहिं धारी औरत जे हथ खे न लॻो। जेको उम्मत जो पे 1,24,000 नबियुनि जो सरदार, उन जॾहिं कंहिं उम्मत यानी खे हिन बि हथ न कयो त तूं अंदरि वियो कुंड में कहिड़ी बेहत थो करी ज़ाल सां? हलनि पिया हिकिड़ा वरी वॾियूं गंदियूं खणी पिया हलनि, आसमान ते उॾामनि पिया। मूं चयो हे त पोइ ज़मीन जा फ़रिश्ता ई कोन थिया, हे त रूसी राकेट अची थिया। ॿियो छा उॾामण जे लाइ तयार आहिनि, मथे पिया हलनि। हिकिड़ा मीज़ाइल ऐं बम थियो पिया हलनि, वॾा ख़ुदा खे ईअं पहचण वारा। कहिड़ो ठगी आहे? ख़ुदा खे पहचण जे लाइ क़ुर वारो रस्तो मौजूदु आहे। इहे ई ॾाढी कूड़ लहीने मुछूं वॾियूं आहिनि, राति जो तड़पी किरी पोइ मालिक कॾहिं बि ना उमेद कोन कंदो। कॾहिं मालिक जेको आहे सो छा कोन कंदो? चओ ना उमेद कंहिं क़िस्म जो न कंदो। अचण जी हुनजे दरबार में छा आहे? देर आहे। फरमाई त इज़ा ज़हब सुलुसी लैल नज़ल रब तबारक व तआला अस्समा दुनिया फयक़ूलु हल मिन मुस्तग़फिरिन यस्तग़फिरुनी फअस्तग़फिर लहू व हल मिन साइलिन यसअलु मिन्नी फओतियहू। जॾहिं राति जा 2 हिसा गुज़री वञनि था, 3 हिसो राति जो बाक़ी रहे थो, दुनिया सॼी आराम में आहे। दुकान बंदि, बाज़ारियूं बंदि, इस्पतालूं बंदि, डॉक्टर बंदि, मौलवी साहबनि जा हुंगरा पिया लॻनि, मुर्शिद जेके आहिनि तिन खे पतो ई कोन्हे आई त आसमान ते आहिनि या ज़मीन ते आहिनि, सॼी दुनिया ख़ामोश आहे। उन वक़्त में रब जी रहमत पहिरीं आसमान ते अचे थी, ऐलान थिए थो आहे को गुनाहगार माण्हू जेको हिन आधी राति जो उथी गुनाहनि जी माफ़ी घुरे त हुनखे सभु गुनाह माफ़ करियां। आहे को बे औलाद जेको औलाद जी घुर करे त हुनखे पुटड़ो ॾियां। आहे को बेरोज़गार जेको रोज़ी जी तलब करे त हुनजी रोज़ी कुशादी करियां। मोहताज माण्हू सुतल आहे, बेपरवाह बारी हुनखे पुकारींदो रहंदो आहे, ऐं बाना मुंहिंजी दरवाज़ो खुलियो पियो आहे, दुनिया जा दरवाज़ा बंदि थी चुका आहिनि, मुंहिंजो खुलियो पियो आहे, तुंहिंजे अचण जी देर। मुंहिंजे अचण जी छा आहे? चओ देर आहे। जंहिं बि वक़्त में मुंहिंजे दरबार में ईंदे सम्झ। हा मुख़्तियाकार मूंखे ॿुधाए उन पटे वारो छाजे करे बीहारियो आहे? सम्झ इन जे करे त मतां को अंदरि लुंब मटे अचे मूंखे मोचण हाणे ॿियो छा? इन जे करे त बीहारी आहे। सम्झ पर असां वटि बि ईअं हूंदो आहे, को पीर मुर्शिद हूंदो आहे, को मौली हूंदो आहे, 5 ख़लीफ़ा अॻियां हूंदा आहिनि, पोश परे थियो,
मुझो पीर पियो अचे या मस्त उठ पियो अचे बेटा दुनिया के परे पियो कराई मस्त उठा जा परे पोश पोश कंदो अचे खुदा जे रसूल त करे पोश पोश कोन कराई समी ही पोश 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 कंदो अचे वडी अच्छी चादर लगी पे जमीन के बुआरी हणंदो अचे